आगवा से पीछा भरे लिक मारे आ सुता के जब भातार मोरा किक मारे। तो हे भौजी तू हमारे एगो बात माना, जैसे तू करवावे जइबू पीछवा एगो लेड़ा लगा लेबो, मकई के जब मतलब छिलला के बाद एगो लेड़ा बचेला हे टाइप के होखेला, ऊ अपना पीछवा घुसा के जइया सही से करवावे तो इको लीक ना करी। सही में कहतनी तारा बहन चोदो। देखा तारा भाई लोग कैसे कहतिया कि आगवा से पीछा भरे लिक मारे। कहे के मतलब ये है कि इनकर जब भातार जी आगवा से करेला ना तब पीछवा से लिक मारेला। अरे भौजी उ लिक ना होखेला, कस के कह देवत होई त तोहर हवा छूट जात होई, माने पदा जात होई। आई कहतिया का जो लिक मारता पिया पाउडर लगा के प्यार करेला। अहे भौजी अब ये तो तू एगो वीडियो में कहत रहलू हा कि पियावा पाउडर लगा के प्यार करेला, ऐसन का भइल कि एके बेर लीक करे लागल, फाट गइल का? दब दुब करे में उ नहीं लजाला, भातर के इंजन जब गरमाला। तो हे भौजी तोहर का मन हो जैसे इंजन गरमा हो जैसे ही घुसा देबो यार। इंजन गरमाला के बाद तोहरो इंजन गरमावे को होई, वही से उ दाब दुब करके तोहर इंजन गरमावत है, ओकरा बाद घुसावत होई, तभी तो तोहर लीक करता। चुरूर करे अब पुरूर करे। हे भौजी देखिया कहीं अल्टर जगह पता ना डाला था, काहे कि ओमे जब डाला जाला तो पुरूर ना करे जाला, आहू के आवाज आवेला। कसम से कहत नहीं वही जब आगे के जगह पीछे डाल देत होई तब वही तो पुरूर के आवाज आवेला। ना भाई लोग तोहनिए लोग बताओ कि तोहनी जब करेला तो कबहू सुनला चुरूर पुरूर के आवाज, कबहू आहू के आवाज आवेला, लेकिन कहतिया कि चुरूर पुरूर के आवाज आवेला। चुरूर पुरूर के आवाज अल्टर जगह पर कह देत होई, सरवा पीछवा घुसा देत होई से चुरूर पुरूर करे लागत थकबू तू। हाथ से दबा के देखो टाइट सामान बा। हाँ छू के का देखी तो साफ लौकता कि तोहर केतना टाइट सामान बा। दू गो चूची कसना पहनले बारू तब एक हाथ नीचे लटकता आ कहतारू कि टाइट सामान बा। था भाई लोग आज की वीडियो यहीं पर खत्म करता नहीं। आई होप कि वीडियो आप लोग के अच्छा लागल होई। हम कहता नहीं यार अच्छा लगता तो हमारे वीडियो के पूरा देखल करी और शेयर कर दियल करी यार। सब्सक्राइबर तो बहुते बा लेकिन व्यू बहुत कम आवत है यार, का करी बहुत परेशान बनी। कोनो उपाय बताओ जा कमेंट में जाके कि हम का करी कि हमर तोनी लोग वीडियो देखब आ तौले बतैब ना तौले हम लाड़वा जैसे वीडियो बनाए।